जिंदाबाद रवै साढ़ी डोगरी, जम्मू आह्लेआं दी डोगरी गै शान ऐ। अज्ज में तुसें बावे भैड़ दी त्री क्हानी सनाना चाह्न्नां, जेह्दे के इक बंदा बड़ा अमीर हा, मगर ओह्दे घर इक औलाद निं ऐ ही। उसने कि कुसै सनाए दा हा ब्रैह्मणै कि उत्थै बावे भैड़ दी कोई इक सुक्खन करै, ओह्दे घर औलाद होई जंदी। उसने न्हाई धोइयै सवेरै गेआ बावे भैड़, उन्नै उत्थै सुक्खन कीती, ओह्दे घर इक बच्चा होई गेआ। बच्चा होने दे बाद च ओह् भुल्ली गै गेआ। भुल्लने दे बाद च ओह्दा बच्चा इक दिन बमार होई गेआ, बड़ा बमार होई गेआ। सारे डाक्टरें डूक्टरें सारै फिरेआ, बच्चा ओह् नेईं ठीक होएआ। इक दिन केह् होआ, रातीं उसी सुपने च आया कि भाई, तूं इक सुक्खन कीती ही बावे भैड़, तूं सुक्खन पूरी अपनी कीती? उन्नै, ओह् भुल्ली दा हा सब किश। आखा दा, "में भुल्ली गेआ।" सपने च गल्ल होई ओह्दी। होने दे बाद च उसने केह् कीता, सवेरै न्हाई धोइयै गेआ उत्थै बावे भैड़। बावे भैड़ उसने कंजकां पूजियां। कंजकां पूजने दे बाद च बच्चा ओह्दा बिल्कुल ठीक ठाक होई गेआ। इस्सै तै जो बी सुक्खन कुसै गी करनी होऐ ते ओह्दी पूरी करी ओड़नी चाहिदी, नेईं ते नेईं सुक्खन करनी चाहिदी। इस्सै तै एह् वीडियो दिक्खियै हर बंदा जेह्ड़ा बी एह् सुना दा, हर बंदा दो बंदे गी भेजी ओड़ै ते ओह्दी बी सुक्खना अग्गें जो बी ऐ कार्य पूरे होई जाग। ते जेह्दे बी जिसलै सुक्खन करनी, बावा भैड़ ओह्दे च पक्का लिखना, "जै बावा भैड़।"